तो मित्रों नमस्कार, कैसन बन रुआ सब। और आज के महत्वपूर्ण अखबार में का रिपोर्ट बा और जौन रुआ काम के बा ये सब जाने खातिर अगला थोड़ा समय हमारा साथ रुआ सब बनल रही तो हम बताएब कि का रिपोर्ट बा पूरा। तो बिहार में चुनाव बा और चुनाव के देखते हुए कई तरह के फैसले लगातार नीतीश कुमार जी ले रहल बानी। वो फैसला में महत्वपूर्ण रूप से ही बात बा कि सब फैसला बिहार के हित में बा, या तो उससे बिहारी के खुद फायदा बा या तो बिहार के डेवलपमेंट विकास के लेके ओकर फायदा दिख रहा बा। अब आज मुख्यमंत्री नीतीश कुमार जी बाढ़ से प्रभावित कुल 6,25,000 परिवार के बैंक खाता में 7,000 रुपये प्रति परिवार के दर से ट्रांसफर कर रहा। कुल 437 करोड़ 50 लाख के राशि डीबीटी के माध्यम से डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर के माध्यम से बैंक अकाउंट में तुरंत मिनटों में चल जाई। तो आज फायदा इतना परिवार के मिल चुकल जो बाढ़ से प्रभावित बा। बाढ़ के जौन जौन इलाका बा ओकरा में जौन प्रभावित बा, चूँकि जब कोरोना काल रहे तो इस सब परिवार के एक सूची शामिल भेल रहे कि कौन लोग कितना कहाँ कहाँ से आइल बा, कौन कैसे बा, और पूरा परिवार का बैंक अकाउंट भी सरकार तक आ चुकल रहे। वही बैंक अकाउंट के माध्यम से मिनटों में ही काम हो रहा बा। तो चुनाव में एकर काफ़ी फायदा भी मिली। इस सब कार्यक्रम चुनाव के तहत एक से बढ़ के एक चल रहा बा। प्रतियोगी परीक्षाओं में बिहार सरकार के जो भी सरकारी नौकरी बा, अब 100 रुपया लागी। 100 रुपया में फार्म भराई। पहले लागत रहे 800, अभी जीविका के फॉर्म निकल बा 800 लागत था। अन्य फार्म भरम 1000 तक भी परीक्षा शुल्क लागत रहे। बीपीएससी वगैरह के भी रहे, वो भी मांगा रहे, एसएससी भी मांगा रहे। अब सब 100 रुपया में हो जाए तो बहुत अच्छा बा, बिहार के छात्र के हित में बा। अनुकंपा के आधार पे जो जेकर पिताजी या माता जो भी एक्सपायर कर गए ओकर पुत्र पुत्री के नौकरी जब तक अभी तक ना मिलत रहे, वो अनुकंपा पे आधारित नौकरी काल 5353 अभ्यर्थी के नौकरी काल माननीय मुख्यमंत्री जी दिले बड़न। नियुक्ति पत्र काल बटल रहे। एसआईआर में राहुल गांधी के वोट यात्रा चल रहा बा। वोट यात्रा में एसआईआर यात्रा के क्रम में जौन नवादा में राहुल से कहलस कि हमार वोट नहीं के भइल, वो अगले दिन आके फिर फर्जी हो जाता, साबित हो जाता है कि ना उनकर तो वोटर लिस्ट में नाम बा। तरह इस तरीका से ही कोई बड़ा मुद्दा नहीं है। हालांकि राहुल घूम रहा बड़न तो कुछ वोट बैंक कुछ असर तो ओकर हईबे करी। अब कितना असर हुई चुनाव में तो देखे के पड़ी। कैसे कि यही तरीके के भारत यात्रा जब निकल रहे तो देश के राजनीति में जब लोकसभा चुनाव हुई तो राहुल गांधी के सीट में इजाफा भइल, तो कुछ न कुछ तो इजाफा हो, यात्रा का कुछ न कुछ तो लाभ जरूर मिलेला। अब एक बाद जो खबर बा सब पटना वासी के बहुत महत्वपूर्ण ऐतिहासिक रूप से वो खबर बा। काफ़ी